हाँ। 84 लाख योनि में मनुष्य योनि। हाँ। आसान हे कथा काय? 84 लाख योनि होथे। हमर काकी सास ला कहत हों, नइ सुनत हे का? 84 लाख योनि में मनुष्य योनि बड़ा दुर्लभ हे। जय हो। अब कुकुर मन ला थोड़ी कहिहा भागवत सुने आहा कहिके। अच्छा। ये तो मनुष्य के धर्म हे भइया हो। हाँ। हैं? तो 84 लाख होथे, 1 लाख ला हमर ददा नइ देखे। अच्छा। के प्रकार के कुकुर होथे तेला नइ जानन। जय हो। हमन 10-12 प्रकार के देखे हन, झब्बू कुकुर, लाली, चितकबरा, आय ना हो? हाँ। इहाँ एनटीपीसी म हरियर पीला होवत होही तेला नइ जानन बाबा। जय हो। तो 84 लाख होथे, 1 लाख ला तो हमर ददा नइ देखे हे। हाँ। सूक्ष्म जीव से लेके भयंकर डायनासोर तक। वाह भाई। तो बहिनी हो, ये बता दंव मैं का? का? आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे कि नइ पाय? कई झन मन कथे, "दीदी, 84 लाख योनि म मनुष्य योनि एके बार आथे।" हाँ। त ओह तोर चाल म आथे। जय हो। अरे भइया, आमा के पेड़ म आमा फरही। हाँ। अउ सीजन नहके के बाद कहूँ कहिबे केरा फरे त हमर ददा के नइ लागे। वाह भाई वाह। त आदमी ह मरथे त आदमी जनम पाथे। हाँ। अउ भगवान जानथे कि आदमी हो के भी भागवत सुने नइ आय, कथा सुने नइ आय, न सभा म ताली बजाय नइ आय। हाँ। त भई गे रे, एला टारो कथे, एला कुकुर बिलई जनम दो कथे। जय हो। जेन धर्म के चीज म सहयोग प्रदान दान पुण्य नइ करे, वही आदमी ह जीव म भटकत रथे। जय हो। अउ जेन मनुष्य अपन परिचय देते हुए भागवत में आथे, सहयोग प्रदान करथे, दान पुण्य करथे, यज्ञ करथे, जेन फ्री म कैमरा चलाय आथे, ते मन ला भगवान ह जय हो। तो